का चीज़ से बने हे, वो चीज़ ह सस्पेंस रही। मैं आप मन ला जय जोहार संगवारी हो, आज हमन आ हन, मतलब आज मैं यहाँ के पंडाल दिखाने वाला हूँ, लाल मैदान पावर हाउस के। और यहाँ के मैदान ला, मतलब जो पंडाल आप मन ला दिखाहूँ माता जी के जो बने हे, बहुत ही जबरदस्त बने हे। आप मन देख के ही खुश हो, का चीज़ से बने हे, वो चीज़ ह सस्पेंस रही। मैं आप मन ला बाद में बताहूँ, बाद में दिखाहूँ। तो ठीक है, मैं आप मन ला बैक से दिखा देता हूँ। तो संगवारी हो, कैसे लगत हे पंडाल, आप मन कमेंट करके जरूर बताहू। पावर हाउस लाल मैदान के ये पंडाल है माता जी के। ये प्रवेश द्वार, वीआईपी, शायद टिकट लगथे अंदर जाए बर, पूरा देखे बर। तो अभी जाके देखबो हमन ह। संगवारी, मैं आप मन ला पास से दिखा देत हूँ कि ये का का इहे से बने हुए हे। थोड़ा बहुत आप मन ला समझ में आत भी होही। पहले तो मैं नीचे ल दिखा देहूँ, ये हरे, देख के आप मन समझ सकत हो का चीज़ हरे, का नो हे, का हरे, का समझ आत हे, मोला कमेंट करके जरूर बताहू आप मन ह। ये का दिखत हे आप मन ला? तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देवं कि ये हरे पान, गुटखा, मसाला जो भी रथे, राजश्री, विमल अउ वाह, ये सब चीज़ जो रथे गुटखा, वो सब चीज़ से ये सब ला सजाए गे हे। अउ ऊपर ला देख सकत हो, बियर के बॉटल में पूरा लिखाए गे हे, जो ड्रग्स लिखाए हे अउ एंटी ड्रग्स जो लिखाए हे। अउ ऊपर देख सकत हो, ये एंटी ड्रग्स के हमर बबा। ठीक है, तो मैं तो एक बार सामने से आप मन ला दिखा ही चुके हूँ। ये नज़ारा आप मन देख सकत हो, बहुत ही खूबसूरत सजाया गया है। एक ठो अच्छा संदेश दे गए है कि नशा नहीं करना चाहिए, मतलब वो एंटी ड्रग्स हरे इसे बोल के, ड्रग्स के ही मात्रा रहथे बोल के। डैडी क्या कर रहे हैं? ये पूरा आप मन एक बार पंडाल के अउ अच्छा से दृश्य देख सकत हो संगवारी हो, बहुत ही खूबसूरत बनाए गए हे। ये आप मन ला भिलाई पावर हाउस के लाल मैदान में देखे ल मिल जाही, बहुत ही जबरदस्त पंडाल। संगवारी हो, एक आध दिन अउ अच्छा से मैं आप मन ला ये पंडाल के पूरा अंदर तक दिखाहूँ। अभी थोड़ा से मैं बिजी हूँ, वो कारण मैं पूरा अच्छा से नहीं दिखा पात हूँ आप मन ला। ये मोर पीछे देख सकत हो आप मन, जो पंडाल बने हुए हे, अभी उल्टा दिखत हे। बाकी अभी उतना अच्छा मेला नहीं लगे हुए हे, अभी फर्स्ट दिन है बोल के उतना अच्छा से नहीं लगे हे, तो ठीक है, अभी के ब्लॉग ला यहीं पे ख़त्म करथन। बाय बाय, टाटा, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।